सड़क छाप गवैये हैं ये बहुत ही छिछोरे और ओछे और लुच्चे लोग हैं। भाई आजकल नेहा सिंह राठौर बहुत चर्चा में बारी। आ चर्चा यही से बा कि कहत तारी कि एकनी सन के बीच चौराहे पे खड़ा करके जूता से मारे के चाही। एकनी को नहीं के बुझात उहे हमार भोजपुरी के धरोहर, भोजपुरी के मान सम्मान के बढ़ावे वाला सिंगर बा लोग, जेमे पवन सिंह, खेसारी लाल यादव बारन। और सबसे नेहा सिंह राठौर के खराब का लगल बा जाना तनी? मनोज तिवारी का मांगत तारन, सुनी। कब देबू, कहवा देबू, जब देबू, जमा देबू। हाँ तो नेहा सिंह राठौर ना दिली, ओकरा बाद में खिसिया के ये सब बात कहत है। पूर्वांचल के लोगों को चौराहे पे 4-4 जूता मारना चाहिए, ऐसे लोगों को अश्लीलता फैलाने के जो है आरोप। कहतरी कि चुटपुटिया बारा सन, एकनी के कौन चिन्ह होता? आई हो दादा, एकनी के कौन चिन्ह होता? पूरा बिहार चिन्हेला, बिहार के आदमी चिन्हेला कि ये हम सन कि चोली लहंगा और ढोनी पे गाना गावेला सन। चोली लहंगा पहले कम सेल होते रहे, एकनी के वजह से ज्यादा सेल होता था। अच्छा लगता है। ई बात बिहार के पब्लिक सन के नहीं के समझ में आवत। कुछ दिन पहले पवन सिंह इलेक्शन से अपन नाम वापस ले लेलन, बीजेपी से सीट मिलल रहे उनकरा आसनसोल से। ओकर कारण का रहे? इहे जोन भजन गावेलन, बंगाल के ऊपर में ढेर सारा भजन गईले बरन, एकरा चलते शर्मिंदा होकर टिकट वापस ले ले बरन। और नेहा सिंह राठौर भी कम सियाना नहीं खी, उहो दिल्ली से सुने में आवता कि टिकट मिले वाला बा जहाँ से मनोज तिवारी खड़ा बारन। हाँ, यही के चलते वो जब नाम जपतरी तो मनोज तिवारी, रवि किशन, दिनेश लाल यादव, पवन सिंह और खेसारी लाल यादव के काहेला भूला गया? यही लोग के काहे कि मनोज तिवारी जौन सीट से खड़ा होता रह उस सीट पे बिहारी वोट ज़्यादा बा। यही के चलते बिहारी सन के टारगेट करे खातिर ये सब हथकंडा अपनैले बारी। और वहीं गई हमेशा से चर्चा में बनल रहेली। उनकर चर्चा के सबसे बड़ा विषय रहे एगो गाना गईले रही है। अब कहाँ के सिंगर रही तो हमरो मालूम नहीं है, लेकिन एगो गाना लोग गईले रही है कि यूपी में का बा, ओकरा बाद में बिहार में का बा, अब ओकरा बाद में गहियन भोजपुरी में का बा। तो भोजपुरी में रउआ जानकारी खातिर बता दी, भोजपुरी में लहंगा बा, चोली बा, साया बा, ब्लाउज बा, लेडीज जितना आइटम बा जौन गारमेंट्स में बा वो सब कुछ बा। और कुछ डॉक्टरी भी पढ़ाई बा जेमें कि ढोढ़ी बा, ओकरा बाद में बहुत कुछ सामान में जो लहंगा के नीचे वाला बा। ये जो हमनी के भोजपुरी गायक बारह सन वो एकरा का दर्शावे सन। तो एक तरह से वो बिजनेसमैन बारह सन, एक तरह से वो डॉक्टरों बारह सन। तो ये बात के प्रशंसा होके के चाहिए कि भोजपुरी के बहुत जानकार आदमी भोजपुरी में बारह सन। एक और बात तो सब केहू के पता हुई कि बिहार में ज़्यादातर यूपीएससी के तैयारी करे वाला छात्र बारह सन, वो बिहार के नाम रोशन करता रसन। और बिहार के जो भोजपुरी गाए वाला सिंगर बा लोग वो बिहार का डबल नाम रोशन कर देता लोग। तो एगो नाम बा पढ़ाई लिखाई से, एगो नाम बा चोली साया से। तो यह तो बहुत बड़का बात बा, ये समझे के चाहिए। और इलेक्शन लड़े के बात होता तो जेंगा मनोज तिवारी सांसद बन गईलन, रवि किशन सांसद बन गईलन, ओकरा बाद में दिनेश लाल यादव सांसद बन गईलन। ये 3 आदमी सांसद बन गई लोग। ओकरा बाद में चौथा सांसद बने के नाम आवता पवन सिंह के। अगर 4 आदमी सांसद बन जाई तो ओकरा बाद में भोजपुरी में जो लहंगा चोली के गाना बा वो सरेआम बाजी, लाइसेंस के साथ बाजी। काहे कि जब नेते हमने भोजपुरी सिनेमा से उठ के जाता तो भोजपुरी तो और बढ़ी नू। अभी लहंगा चोली ढोड़ी तक बा, ओकरा बाद में और ऊपर जाई। अब पता ना अब कहाँ कहाँ जाई। हो सकल बा कि है जन केस के बाल बा ओकर ऊपर में गाना बन जा। अभी बाल ऊपर के बा ना कहाँ के वो तो भगवान जानत हुई। एक कहावत नहीं कि गीता में लिखल बा जैसी करनी वैसी भरनी। तो हमनी के जो भोजपुरी सिंगर बा लोग ये लोग के समझ में आवेला जैसी करनी वैसन ममता कुलकर्णी। तो वो लोग के ये समझ में आवेला ममता कुलकर्णी तो इतना सुंदर रही है। तो वही के चलते ये सब आदमी लोग इस तरह के गाना गावे ला लोग। खैर एकर खामियाजा ये लोग को भोगहू के पड़ता, लेकिन समझ में नहीं आवत। भगवान सद्बुद्धि देव। और हाँ, जो बिहार के जनता बा तो सोच समझ के वोट करेला कोनो पार्टी के, काहे कि राउर एगो वोट राउर विकास के गारंटी बा।
तो चलिए फ्रेंड्स, हमारा ई कमेंट पे, हमारा ई मजाक पे रहुआ सब का कहे चाहते नहीं, कमेंट करके बताएं। जय भोजपुरी, जय हिंद।